जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़, अउ मैं हूँ आप मन के संग सना। संगवारी हो, लड़की मन के खूबसूरती ओमन के अदा होथे। मतलब लोगन ह कहे जाथे कि लड़की मन बहुत खूबसूरत होथे, अदाकार होथे, लेकिन एकरे संगे संग लड़की मन के जीवन म कई जगह अइसे होथे कि ओमन के संग छेड़छाड़, बलात्कार या फिर कोनो न कोनो अभद्र व्यवहार होत रहिथे। अउ एकरे बर आज के हमर जेन पहुना हे, ओहा हमन ला बताही कि कइसे महिला मन, लड़की मन अपन आप के सुरक्षा कर सकत हे कराटे के माध्यम ले। तो बहुत बहुत स्वागत है आप मन के। जय जोहार संगवारी हो, मैं विशाल पाटले, अकलतरा से। अकलतरा के पास छोटे से गांव है गढ़ोला। त विशाल जी, हमन जानना चाहत हन आप मन ले कि कइसे आप मन महिला मन ला प्रशिक्षण देथव कि ओमन अपन सुरक्षा खुद कर सके? जी, कराटे के माध्यम से अब लइका मन ला सिखाथन हमन पहली से स्कूल में जाके, ताकि ओमन के जो सीखे के, आगे चल के जो जीवन में काम आए, ऐसे करके सिखाथन। काहे कि हमन देखथन कि लड़की मन के जिंदगी में तो कुछु ना कुछु, मतलब, होत रहिथे, कई कमजोर जहाँ लोगन मन देखथे, वो मन हावी हो जाथे, ऐसा कहे जाथे। हमर समाज में आज भी ये चीज है। तो ओमन बर आप मन कराटे के माध्यम ले कैसे, मतलब, प्रशिक्षण देथव, घर घर जाके या स्कूल जाके, कैसे आप मन ओमन ला प्रशिक्षण देथव? अब देखा, लड़की मन कमजोर होवय नहीं, है ना, सशक्त रथे, बहुत बढ़िया, लेकिन कुछ रास्ता, मतलब, बताए ल पड़थे जाके। बताए ला पड़थे, हाँ। तो सब घर घर तो जाके सिखाया इतना पॉसिबल नहीं हो पाए। तो लड़की मन जहाँ मिलथे वो है स्कूल। हाँ। तो स्कूल में जा जाके सिखाथन हमन। और बहुत जनसंख्या में रथे, निशुल्क प्रशिक्षण देथन। हाँ, ताकि ओमन खुद के सुरक्षा कर सके। तो विशाल जी, आप मन जगह जगह जाके आप मन लड़की मन ला प्रशिक्षण देवत हो, कैसे, मतलब, आपके दिमाग में कैसे आइस कि मोला लड़की मन ला ही प्रशिक्षण देना, ओमन ला अपन बचाव के तरीका बताना, कैसे आप मन सोचे हो? मैं सेना में जाना चाहत रहे एक टाइम, बहुत प्रैक्टिस भी करत रहे हूँ, लेकिन देश का सेवा भी करना बहुत जरूरी है। जरूरी है, हाँ। तो ये नहीं कि बॉर्डर में रह के ही देश सेवा हो सके। सेवा हो सकथे, हाँ। जो लड़की है, अभी के जो टाइम में, अभी जो जनरेशन चलत है, वहाँ लड़की मन के साथ अत्याचार, छेड़छाड़, बहुत सारे मामला आथे, जो आबेच करथे। हमन हमेशा देखथन कि कोनो ना कोनो ऐसे मामला आगू आवत रहिथे कि लड़की मन के संग छेड़छाड़ होए हे या आगू कुछ भी। तो हमन बाहर में ड्यूटी करत हन और हमर माता बहन जो है घर में, वो घर में अकेला है, जो असुरक्षित महसूस करत है अपन आप ला। तो एकर से पहले तो अपन आप ला सक्षम बनाया जाए और हर घर में एक प्रकार से लड़की मन कमजोर नहीं होय ना, बहुत बिल्कुल कमजोर नहीं होथे लड़की। हाँ, तो थोड़ा सा मतलब सिखाया जाथे। और मैं तो यही कारण रहिस हे कि लइका मन ला, लड़की मन ला थोड़ा सा सशक्त बनाओ, ये भी देश सेवा है। और ऐसा करके फिर आप मन के मन में भावना जागिस हव, आप मन आगू बढ़े हव। हाँ, त आप मन लड़की मन ला सिखावत हो, आप मन खुद ही प्रशिक्षण लेत हो या ले चुके हो, तो आप मन कहाँ ले अपन प्रशिक्षण लिए हो अउ कब ले आप मन ये क्षेत्र में हो? मोला 10 साल हो गए कराटे करत। तो जे टाइम मैं पढ़त रहे हूँ, आठवीं पढ़त रहे हूँ, तो हमर गांव हेवय, ओकर जस्ट बाहर एक तिलाई गांव पड़थे, जहाँ मैं पढ़े हूँ। तो वहीं से एक मास्टर रहिसे, प्रशिक्षण देत रहिसे, तो फिर मैं वहाँ गए और गए तो फिर महू ला आदत टाइप के फिर प्रशिक्षण लिए बहुत दिन तक। वहाँ 2 साल तक रेगुलर जात रहे हूँ, प्रैक्टिस करे सुबह शाम, बहुत झन जात रहे। फिर वही बीच में फिर बाहर खेले भी गए और अच्छा अच्छा मास्टर से प्रशिक्षण भी लेन। हाँ। तब जाके फिर थोड़ा सा अभी भी मैं सीखता हूँ, कहीं भी जाता हूँ तब, ऐसे नहीं कि मैं बहुत बड़े मास्टर हूँ कि हाँ, वही बात है कि जिंदगी में हर जगह कहीं ना कहीं हमन ला कुछ ना कुछ सीखे बर मिले जाथे। हाँ। त विशाल जी, आप मन कराटे चैंपियन हो, मतलब कराटे के प्रशिक्षण देत हो। आप मन अपन कराटे ला लेके महिला मन ला, मतलब महिला मन ला प्रशिक्षण देत हो, तो कतका समय म ओमन प्रशिक्षण पाके अपन आप ला सुरक्षित महसूस कर सकत हे कि हाँ, अब हमन अपन सुरक्षा खुद कर सकत हन? कम से कम 1 साल, कम से कम 1 साल सीखना चाहिए। हाँ। ताकि थोड़ा बहुत हाथ पाँव चलाना आ जाए, भागना आ जाए, शरीर में स्टेमिना रहे, कहीं भाग सक, कहीं भी रनिंग कर सक, ऐसा टाइप के। तो प्रशिक्षण में आप मन का का सिखात हो कि कैसे हमन बच सकत हन, कैसे, कौन से टेक्निक इस्तेमाल कर सकत हन? ऐसे है कि कराटे के अंदर बहुत सारे हैं, कराटे ला, ओला अंदर महसूस करे ल पड़थे। तो कराटे में जैसे पैतरा होथे, हाँ। है ना, पैतरा बताथन कि यहाँ से ऐसे होता है करके, लेकिन ओला अगर दो ठो, जैसे बहुत सारा पैतरा होथे, जेला हमन अपन कराटे के भाषा में काता बोल देथन। हाँ। लेकिन वो अपन दैनिक जीवन में जो पैतरा होथे, जो हम आजमाथन अपन लाइफ में, ओकर प्रशिक्षण जैसे कि हाथ पाँव चलाना, हाँ। है ना, जैसे पंच मारना, हाँ। किक मारना, जो पैर से अटैक करना, है ना, और डिफेंस करना होथे, है ना, अपन आप ला बचाना। ऐसे ऐसे करके बहुत सारे हैं जो हथियार भी है, नानचाकू, हाँ, और लड़की मन ओमन ओला चलाना आप मन सिखावत हो, हाँ। डंडा, हाँ। है ना, लाठी चाल जो ला हमन बोलथन, तो वो भी सिखाए थन। और भी बहुत सारे अपन आप में कैसे कैसे टेक्निक खुद से अपन हाथ कर सकत हन, हाँ। हाँ, अपन हथियार का का, जैसे कि अपन दांत के इस्तेमाल कर, हाँ, हाँ। जैसे कि हमन, लड़की मन कहूँ जावत हे, ओमन के कना कोनो हथियार नहीं है, तो हाँ। तब ओमन कैसे अपन बचाव कर सकत हे? अब वो कहीं जाथे त ओमन जगह कुछ ना कुछ तो रहबे करथे। जैसे कि अपन पास में स्कार्फ रथे, हैं? अब पढ़इया लइका मन पेन रखे रथे, हाँ। हैं? तो पेन भी ऐसे हथियार है कि वो बहुत काम आथे। ऐसे नहीं कि अब ओकरो भी पार्ट्स है, ऐसे जगह पार्ट्स में ओला मारे जाथे कि एक ही बार में, हाँ, आदमी चित थोड़ा सा, हाँ, चित तो नहीं, लेकिन कुछ समय ओला, लड़की ला समय मिल जाही ताकि वो हेल्प मांग सके कहीं, हाँ, से या भग सकी। लेकिन जैसे बहुत सारे ऐसे हथियार है अपने पास, जैसे कि बैग भी रखे रहथन हमन, है ना? पर्स लड़की मन, अधिकतर देखथन हमन कि ओमन कना पर्स जरूर, हाँ, होथे। तो बैग ला हमन अटैक, मतलब हथियार के रूप में अटैक कर सकत हन ओकर, हाँ, माध्यम से। और बैग में हमन जगह का सामान है, मोबाइल भी रखे रहथन हमन, मोबाइल ला भी हमन अटैक कर सकत हन। पानी के बॉटल भी रखे रहथन, है ना? पानी के बॉटल भी मा हमन, अगर हमन ला वो है, नॉलेज है, तो ओकरो भी हमन प्रयोग कर सकत हन। मतलब, कहना ये है कि जो भी चीज हमर कना है, हमन ओकर उपयोग कर सकत हन, बस, हाँ, हमन ला जानकारी होना, जेन आप मन देत हव जाके। हाँ। तो विशाल जी, आप मन प्रशिक्षण स्कूल में जात हव, कॉलेज में जात हव प्रशिक्षण बर, तो ओकर बर कैसे आप मन करत हव कि आप मन ला पहले तो वहाँ के प्राचार्य ले इजाजत लेहे ला पड़त होही? हाँ, स्कूल जाथन त स्कूल के प्रिंसिपल से परमिशन ले ल पड़थे कि ऐसा ऐसा बात है। तो फिर 10 दिन के लिए यहाँ निशुल्क सिखाना चाहत हन हमर लइका मन ला। तो कोई मना नहीं करे। हाँ। ये सब चीज बर नहीं, का है, अच्छा चीज मन बर कोनो मना नहीं करथे। हाँ, तो मन मना नहीं करे और साथ देथे वहाँ के मास्टर। और अच्छा बात ये होथे कि वहाँ के जो महिला वो रथे, लड़की, मैडम, हाँ। मैडम जो रथे, हाँ। तेहू मन भाग लेथे, ओहू मन सीखथे, ताकि ओहू मन समय बेसमय आना जाना लगे रथे, कहीं कहीं आथे, कहीं ट्रेन में जाथे, कहीं बस में जाथे, तो ओहू मन ला ये सब चीज के जरूरत पड़थे। जरूरत पड़थे। आज के जमाना में तो बहुत ज्यादा ही जरूरत है महिला मन ओहू मन ध्यान देथे बढ़िया से। और वो भी, ओहू मन सीखथे। 10 दिन में बहुत कुछ बता देथन और सिखा भी देथन। अतका तो सीख जात होही ना कि अपन सुरक्षा वो कर सके। हाँ, अतना जरूर है। 10 दिन में हमन ऐसे तो बहुत कुछ बताथन, अब वो ओकर ऊपर है। हाँ। वो अगर प्रैक्टिस कराथे, रोज रोज प्रैक्टिस करही तो अच्छा है, ओकर शरीर भी अच्छा रही और वो चीज में माहिर भी हो जाही। तो बस यही एकर मकसद है कि रोज प्रैक्टिस कराए, जो भी सीखे है। और हर एरिया में अभी मास्टर है, है ना? हाँ, जगह जगह आजकल कराटे मास्टर हो गया, अगर आप मन ला सीखना है, तो आप मन जाके ओखर कना संपर्क कर सकत हो। बहुत बहुत झन मास्टर है, हमर छत्तीसगढ़ में बहुत अच्छा अच्छा मास्टर। हर एरिया में, अपन बिलासपुर में देखा जाए तो बहुत मास्टर है, जेमन अच्छा शिक्षा देथे। हमारे रायगढ़ में है, रायगढ़ में श्याम गुप्ता जी, देशभक्त, बहुत अच्छा प्रशिक्षण देथे। हमर सक्ती में है, बहुत अच्छा मास्टर कराटे मनोज यादव, ऐसा करके। उमन के पूरा टीम काम करथे ये क्षेत्र में, कि कराटे में लड़की मन के बचाव के लिए। हाँ। कराटे ही नहीं, मतलब मारपीट ही नहीं, सिर्फ एक सेल्फ डिफेंस। कुछ टेक्निक भी आप मन बतात होइहै कि जरूरी नहीं कि बस कराटे से ही आप मन अपन बचाव कर सकत। तो यही है कि बहुत अच्छा अच्छा मास्टर भी हवय, जेमन अच्छा भी काम करत हे, है ना, वो मन ला तो विशाल जी, आप मन अतका अच्छा जानकारी देवत हो, लेकिन अभी छोटकुन ब्रेक के बेरा हो गए हे। संगवारी हो, आप मन ला आघू भी हमन अच्छा अइसन ही विशाल जी आप मन ला जानकारी देही कि कैसे आप मन अपन आप ला बचा सकत हो। तो अगर आप मन ला जानना है कि कैसे आप अपन सुरक्षा कर सकत हो, तो आप मन हमर संग जुड़े रहो। ब्रेक के बाद आप मन ला फिर बताबो कि कैसे आप मन ला सुरक्षा के प्रशिक्षण देहे जाथे अउ कैसे आप मन सुरक्षा कर सकत हो। तो अभी बेरा है एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो हमर कार्यक्रम नवा अंजोर। ब्रेक के बाद एक घांव फिर स्वागत है आप मन के नवा अंजोर मा। और नवा अंजोर मा आप मन जानबेच करत हो कि हमन विशाल जी करा बात करत रहेन कि कैसे महिला मन बर ओमन काम करत हे अउ कैसे अपन सुरक्षा कर सकत हे, एकर जानकारी देवत हे। त विशाल जी, हमन आघू बढ़थन अउ हमर संगवारी मन ला, जेन संगवारी मन देखत हे, ओमन ला जानना हे कि आप मन स्कूल ले शुरुआत करे हो कि मतलब महिला मन ला सिखाना है, तो स्कूल से ही शुरुआत किए हो या कहीं और से आप मन शुरुआत करे हो? नहीं, पहले तो मैं खुद सीखे हूँ, प्रैक्टिस करे हूँ बहुत दिन से अच्छा अच्छा मास्टर से। तो फिर अभी बताएं कि आप मन ला कि वही अत्याचार, हाँ, थोड़ा सा दुख तकलीफ होइस, तो मैं सोचे कि अब सिखाया जाए, कम से कम सशक्त बनाया जाए हमर बहन मन ला, माता मन ला, ताकि ओमन अच्छा से अपन दैनिक जीवन ला यापन कर सके। कर सके, हाँ। हाँ। त आप मन स्कूल और कॉलेज में ही प्रशिक्षण देत हो कि कहीं और भी आप मन जात हो स्कूल कॉलेज के अलावा? नहीं, स्कूल कॉलेज के अलावा तो ऐसे गर्मी छुट्टी में जब लइका मन आए रथे, बाहर बाहर पढ़थे, तो मन आए रथे तो फिर मैं उनसे संपर्क होथे सोशल मीडिया के माध्यम से और किसी के माध्यम से, तो फिर प्रशिक्षण देथन ओमन ला कि यहाँ इतने दिन तक प्रशिक्षण दे रहे हैं, आइए करके। तो फिर ट्रेनिंग लेथे ओमन अच्छा से, फिर अपन चले देथे। अभी जैसे कि मैं अपन जवान है, है ना, अपन वहाँ पास एक बटालियन है, हाँ। वहाँ के जो जवान के जो फैमिली वाला मन है, है ना, हाँ। ओकर बेटी है, माँ है, बहन है, सब है, तो ओमन ला भी मैं जाके ट्रेनिंग देत रहे हूँ। अच्छा। तो वहाँ के सर मन भी अच्छा सपोर्ट जवान मन के फैमिली ला आप मन, जिन मन कहे जाथे कि जवान मन अपन घर बार ला छोड़ के देश के रक्षा बर निकल जाथे, ओमन बर अगर आप मन ऐसे काम करत हो तो बहुत सराहनीय है। तो आप मन स्कूल पहली आप मन खुदे जात हो या बुलावा भी आथे कि बुलाए जाथे कि आप मन सिखाए बर, प्रशिक्षण देहे बर आवा? कई ठो प्राइवेट स्कूल से बुलावा भी आथे कि हमरो स्कूल में सिखा देवा सर, ऐसा करके। हाँ। तो फिर वहाँ जाथन, और वैसे तो अपन होके भी जायल पड़थे, काबर कि सिखाना हमला है, हाँ। और सीखना लइका मन ला है, हाँ। ना? तो थोड़ा सा अब ओमन ला नॉलेज नहीं रहे, जो सर रथे ओमन के, तो कौन सिखाही, का है, कैसे है, हाँ। कोई नॉलेज नहीं रहे, लेकिन हमन पहले से जाथन, ओमन ला बताथन कि ऐसा ऐसा बात है सर। तो ये सब चीज़ में मना नहीं करे मन। मस्त साथ भी देथे और वही हिसाब से हम प्रशिक्षण ला चालू करथन। तो आप मन महिला मन ला प्रशिक्षण देना शुरू करथव वहाँ पे, मतलब पहली घाव जब आप मन जात हव तो ओमन के क्या प्रतिक्रिया रहिथे कि मतलब कैसे लगथे ओमन ला देख के? आप मन ला बहुत खुश हो जात होही ओमन आप मन ला देख के कि चलो कोनो तो हे जो हमर बारे में सोचत हे, वो हमर बारे में सोच के हमर सुरक्षा बर कदम उठावत हे। तो खुश तो बहुत होथे लइका मन। हाँ। और एक बार जैसे क्लास लगाए में शुरू में तो सब शर्म करथे लड़की मन। हाँ। कि हमन कैसे खड़ा होबो, मुंह से कैसे आवाज निकालबो। हाँ। मतलब बहुत शर्माथे। हाँ। लेकिन जब वो टाइम में जब चालू करथन ना, हाँ। तो एक दिन शुरू, दो दिन तो वही हंसी वसी में चालू करथे। मजाक में निकल जाथे। मजाक वजाक करही कि हम नहीं करन सर, ऐसे वाला। हाँ। ओकर बाद फिर चालू होथे ना 2-3 दिन, फिर सीरियस हो जाथे। तो सीरियस होथे। तहाँ ले फिर अब उहो साथ देथे बढ़िया। अब रंग रंग के सवाल भी पूछी कि सर, ऐसे सिचुएशन आही त हमन कैसे करबो, कि यहाँ फंस गए त कैसे करबो, ये सब सवाल। जो भी ओमन के मन में सवाल रहत होही आप मन ले। हाँ, बिल्कुल। मजा भी आथे। हाँ। क्लास लगाए में और सब सपोर्ट भी करही कि सर हमन ला बतावा, आवा यहाँ, हमन अउ सीखबो, 10 दिन नहीं अउ हमेशा के लिए। हाँ। कोई भी शिक्षक हो, कोई भी जो मतलब प्रशिक्षण देवत हे, ओमन बर लइका मन के प्यार बहुत मिलथे, अउ अगर वो ह जात लगथे तो लइका मन के दिल टूट जाथे कि सर मत जावा ना प्लीज। हाँ। ऐसे भी आप मन के साथ होए हे? हाँ, हाँ, बहुत ऐसे लइका होथे जेमन मैं जहाँ जहाँ सिखाए हूँ वहाँ से फोन आथे कि सर कब आव वापस? हाँ, कब आव, अभी हमन ला सीखना है, मैं रोज प्रैक्टिस करता हूँ, मैं ये करता हूँ, वो करता हूँ, मैं मोर घर में ये बनाए हूँ। हाँ। रोज ओला मारता हूँ। हाँ। ये बहुत अच्छा भी लगथे। हाँ, हमेशा कि जो मतलब आप मन पहल करे हो ओकर रंग लावत हे ओहा, है ना? हाँ। तो विशाल जी, आप मन जिन स्कूल के महिला मन हे, लड़की मन हे, कॉलेज के महिला मन हे और टीचर मन हे, ओमन ला प्रशिक्षण देथव, लेकिन जेन मन मतलब स्कूल कॉलेज हे, सबले दूर हे, अगर ओमन ला प्रशिक्षण चाहिए तो ओमन कैसे कर सकत हे? तो सोशल मीडिया के माध्यम से, जैसे कि यूट्यूब है, है ना, हमन ओकर सही इस्तेमाल करबो। जैसे मैं यूट्यूब में भी चैनल चलाता हूँ, वहाँ भी, वहू में मैं ट्रेनिंग के वीडियो डालता हूँ कि ऐसे ऐसे करके आप सीख सकत हो। तो ओकर माध्यम से ओमन कहीं भी रही तो सीख सकत है। और आजकल तो कुछ नया नया ऐप आ है, हाँ। है ना, एक ठो कौन सा सरकार द्वारा मोबाइल सरकार द्वारा मोबाइल ऐप है, है ना, ओकर से वो भी बहुत यूजफुल है, बहुत काम आथे। हाँ। वो सब चीज़ है जेमा वो का है ओकर नाम है थोड़ा। तो विशाल जी, हमर जैसे कि लड़की मन बर आजकल के जनरेशन में सबो कना मोबाइल जरूर होथे। तो हमन मोबाइल के माध्यम ले कैसे अपन बचाव कर सकत हन? मोबाइल के माध्यम से जैसे कि आप कहीं भी जात हो, जैसे ऑटो में जात हो या बस में जात हो, हाँ। जैसे रात में हो, अकेला हो, है ना, उस सिचुएशन ऊपर क्रिएट करही कि कौन सा परिस्थिति में आप लोग का करना है। तो जैसे आप ऑटो में हो, अकेला हो, तो सबसे पहले तो ऑटो वाला नंबर ला देख लेव, चढ़ाओ, फिर कोई ला मैसेज कर देवा कि मैं ये ऑटो में हूँ, यहाँ पास आत हूँ, यहाँ तक, ऐसा करके। परिजन ला जानकारी दे देवा। हाँ, और फिर ऐसा कुछ, अब मोर हिसाब से तो लड़की मन ला अकेला सफर करना ही नहीं चाहिए, क्योंकि सशक्त कतको बन जाए, थोड़ा सा रात में या कहीं भी अकेला जाथे त दिक्कत हो ही जाथे। अभी अपन एरिया में तो ऐसे कुछ नहीं होए, लेकिन हमन टीवी में देखथन और समाचार में भी देखथन, यहाँ ऐसा ऐसा होए। तो एकर हाँ, वो जोन आप मन प्रशिक्षण देवत हो, ओकर बाद तो महिला मन निडर होके जा सकत हे, अउ अपन ऐसा है कि अपन सावधानी बरते तो कुछ भी कर सकत हे। तो महिला मन ला एखर मतलब कुछ होए ले पहली ही ना होए, एखर बर क्या क्या सावधानी बरतना चाहिए? पहले से तो जैसे कि शिक्षा लेना, जैसे कि अगर आप सीखत हो, कराटे ही नहीं, आप कुछ भी एक स्पोर्ट्स ला आप ले लेवा साथ में। एक स्पोर्ट्स जो प्लेयर होथे, वो ह रात दिन मेहनत करथे, पसीना बहाथे, ओकर शरीर बहुत स्ट्रांग रथे। हाँ। चाहे कराटे की बात है, तो कराटे अगर सीखे रही तो वो ह अपन सुरक्षा करही, चाहे वो लड़की है। सबले मतलब पहली जरूरी है अपन आप ला मजबूत बनाना। मजबूत बनाना, बस। तो फिर पहले तो ये सीखना चाहिए, बड़े से सलाह लेना चाहिए घर में कि भैया ऐसा ऐसा बात है, कैसे करना चाहिए। हाँ। तो ओमन बहुत अकन सलाह देथे, अपन घर के मन ज़्यादा जानथे ओकर बारे में कि कहाँ आथे, कहाँ जाथे। तो घर के मन ल तो बताना ही चाहिए कि मैं यहाँ जाता हूँ, यहाँ जाता हूँ। घर के मन ल पूरा जानकारी होना चाहिए कि तैं कहाँ जाथस, काय करथस, कै बजे ट्यूशन जाथस, तो कै बजे स्कूल जाथस, कि कै बजे कॉलेज जाथस, वो कहाँ से ताकि घर वाला मन भी अपन तरफ से सावधानी रख सके। हाँ, ताकि वो टाइम अगर तैं घर नहीं पहुँचे तो तुरंत फोन आए कि तैं कैसे नहीं पहुँचे, अभी कहाँ हस। थोड़ा सा घर के मन भी साथ देथे ना, तो फिर आसान हो जाथे। और ये सब चीज़ में घर के मन ला बोलना चाहिए कि कराटे में ज़्यादा फोकस करे, ताकि ये ह ऐसे अपन खेल के साथ साथ दैनिक जीवन में भी बहुत काम आथे। खेल ये बहुत अच्छी बात है। पहले तो हम जो कराटे करन नहीं, वहाँ मारपीट ही सोचे सब। हाँ। लेकिन अब ऐसे हो गए ये ला लोगन समझे लगे हैं कि कैसे एकर प्रयोग कर सके। ये अब खेल बना दिए गए हैं। ठीक है, तो एकर माध्यम से अब स्कूल गेम फेडरेशन के माध्यम से लइका मन ला ले जाए जाथन। और अच्छा अच्छा एसोसिएशन चलत है हर राज्य में, छत्तीसगढ़ के अलावा बहुत सा, छत्तीसगढ़ में भी बहुत सारा। तो एकर माध्यम से और पेरेंट्स मन ला, ओकर जो घर के मुखिया है, ते मन ला ध्यान देना चाहिए कि वहाँ जाए लइका मन और सीखे, ताकि ये काम, ये नहीं कि अभी लइका है, हाँ। त नहीं, शादी के बाद भी ऐसा परिस्थिति आथे। कई बार तो विशाल जी ऐसा होथे कि हमन बाहर नहीं जान, घर में ही वो चीज के सामना करे ला पड़ सकत हे। तो एकर बर हमन पहले से ही तैयार रहन। तो हमन जैसे घर में भी रहिथन, अकेला हन, हाँ। है ना, रात के टाइम हो कोई चोर भी घुस जाथे घर में, हाँ। तो ये सब चीज में डरना, थोड़ा सा मतलब कि दिमाग चाहिए ये सब चीज में, डर तो ऑटोमेटिक भाग जाथे। तो अगर दिमाग रही ये चीज में, कैसे करना है, काय करना है, तो हमन तुरंत दिमाग ले, जैसे घर में कोई चोर वोर घुस गए, है ना, तो हमन आवाज के माध्यम से पड़ोसी मन ला बुला सकत हन, क्योंकि घर का होथे करके कोई भी है, चाहे दुश्मन भी रही पड़ोसी है, बिल्कुल आ जाही, तो वो आबे करही कि का होथे, काबर चिल्लात हे, घर में कोई नहीं है, ऐसे करके। तो फिर चिल्लाना चाहिए, सबसे बढ़िया तो आवाज करना चाहिए जोर से, ताकि लोगन मन आकर्षित हो और आए अपन पास। हाँ। और भी बहुत अकन अपन जैसे घर में आगे कोई त भगना भी है त किचन साइड भगना चाहिए, ताकि किचन में पता रहथे लड़की मन ला कि कौन सामान कहाँ है, कौन सामान कहाँ है। निकाल के कुछ भी उठा के मार सकत है। हाँ, मिर्ची पाउडर या और कुछ भी ऐसा नहीं है कि मतलब कि थोड़ा सा दिमाग, हाँ, वो पहले कई बार विशाल जी हमन ऐसे देखे हन कि लड़की मन पहले ही, लड़की है चाहे कोनो भी हो, डरा जाथे। हाँ, हाँ। और डर ही हमर सबसे बड़े कमजोरी होथे। तो एखर बर आप मन प्रशिक्षण देवत हो, तो एखर संगे संग टिप्स भी देवत हो कि कैसे आप मन ए बेरा में का कर सकत हो कि अगर कोनो आगे घर में घुस गए, तब आप मन कैसे कर सकत हो? तो हाँ, मैं हर चीज के ट्रेनिंग देता हूँ कि घर में कोई आगे त तैं कैसे करबे, या कहीं बाहर जात हस, या पढ़े के लिए बाहर गए हस, ऑटो वगैरह में कोई ऑटो वाला तोला बाहर लेके जात हे, हाँ। अपन एरिया से तोला नॉलेज भी नहीं है, हाँ। समय हो गए ज़्यादा, तैं मतलब कतका टाइम हो गए, कहाँ पहुँचना है, और तोला नॉलेज नहीं है, लेकिन अकेला हस ऑटो में तो ओला कैसे बच सकबे वो स्थिति से, हाँ। या कोई कहीं किडनैपिंग के भी मामला आथे। बहुत मामला किडनैपिंग के भी आथे। तो वो सब चीज़ के बारे में हर चीज़ बताथन हमन कि कौन सा सामान ला कहाँ यूज़ करना है, कहाँ दिमाग लगाना है। अब ऐसा तो नहीं है कि एक लड़की है, चाहे वो लड़का भी रहे, कि वो 10 झन ला तो लड़े में थोड़ा दिक्कत जाथे, हाँ। है ना? तो सबसे बढ़िया, मतलब बताथन भी कि वहाँ से भगना कैसे है। कैसे है, हाँ, हाँ। भगना मतलब अब कि एक साथ अगर 10 जन आ जाही तो 10 ला अकेला हाँ, नहीं मार मतलब सके ना, आदमी सोचे नहीं कि डर के मारे भाग गए, तो वो कायर नहीं है, तो वो दिमाग वो टाइम में वो लगाइस, तब वो भगिस। तो भगना भी ऐसे नहीं करता भाई, फिट रहिबे तो भगे सकबे। हाँ। हैं, ऐसे तो नहीं है कि वरना गिर जाबे। तो वही नाम से कि हर चीज़ ला बताथन कि कहाँ कितना एक्सरसाइज करना है रोज के, और कौन सा यूज़ करना है आप मन ला, कहाँ कैसे कैसे जाना चाहिए, कैसे आप मन ला बातचीत करना चाहिए, ताकि आदमी ला बुरा मत लगे, हाँ। वो तो गलत नज़र मत डाले। मतलब ऐसे टाइप के बहुत टिप्स देथन, बहुत ही ज्यादा। सारा चीज होथे जेन हमन यूज कर सकत हन, उपयोग कर सकत हन। तो कई जगह ऐसे होथे कि घर वाला मन, लगथे कि घर वाला मन ला भी लइका मन ला जानकारी देना चाहिए। हाँ। कई परिवार ऐसे होथे कि अपन लइका ला, मतलब शर्माथे अपन लइका ले बात करे बर। तो ओमन बर आप मन का कहना चाहत हो? फैमिली वाला मन ला तो सपोर्ट करना चाहिए, पहली बात। ओमन ला, और लड़की हो गए चाहे लड़का हो गए, तो लड़की मन के सपोर्ट घर के मन अच्छी तरीका से जानत हे कि एला कैसे करना चाहिए, हाँ। का करना चाहिए, ओकर बारे में पहले से सोचे रहिथे ओकर माता पिता हा, है ना। तो मोर हिसाब से ओमन ला थोड़ा सा केयर भी करना चाहिए, हाँ। है ना, ओमन के जानकारी रहे कि मोर लइका ह कहाँ जाथे, काय करत हे, ये सब चीज के जानकारी। जानकारी भी देना चाहिए ना कि कैसे बचाव कर सकत हे, उमन भी कुछ जानकारी दे सकत हे। हाँ, तो फैमिली वाला मन जैसे कि अब उतना बड़े हो गए हे, ओकर घर के ओकर बड़े भैया भी हे, वो सिचुएशन ला अच्छे से जानत हे कि कहाँ जाना है और कैसे आज के जनरेशन कैसे है। हाँ। तो मान ले कई जगह कोई आजकल के मोहल्ला में जात रही है तो कोई गाली गलौज करत रही, हाँ। तो वो टाइम में थोड़ा शर्मिंदगी महसूस होथे। तो थोड़ा सा हमर समाज के मन ला भी समझना चाहिए कि ऐसा नहीं करना चाहिए। कभी ओहू तोरो ककरो बेटी है, हाँ। हैं? तोरो बहन है, तो ओकर साथ कोई ऐसा अनाचार होइस या कोई छेड़छाड़ के मामला आइस, तो फिर तकलीफ तो तहूँ ले होही, बिल्कुल। है ना? तो फिर ये सब चीज ला सोचना भी चाहिए। तो विशाल जी, जैसे कि हमन देखे हन कि लड़की मन खुद भी अगर कुछ होते रहिथे, मतलब कोनो कुछ कहत हे, तो भी घर आके ओमन नहीं बताए, मतलब अपन परिजन ला जानकारी नहीं देहे, तो ओमन ला कतका सही है ओमन बर कि अपन घर वाला मन ला जानकारी नहीं देना? वो बहुत ही बड़े गलत है मोर हिसाब से, कि घर के मन ला जानकारी देना ही चाहिए। अगर कोई ऐसा बदतमीजी भी करत हे, या रोज कुछ भी होथे घटना, घर में आके तुरंत बताना चाहिए कि पापा मोर साथ ऐसे हो हे, कि अम्मा मोर साथ ऐसे हो हे, पूरा बताना चाहिए। और एक फ्रेंड टाइप के, हाँ। है ना, घर में थोड़ा सा मिलजुल के रहना चाहिए। हाँ। माँ बाप ला, मतलब परिजन ला भी चाहिए कि अपन अपन लइका मन ले मिलजुल के रहे, ताकि वो मन आके कुछ कहे मा शर्माए झन। हाँ, तो ऐसा, और जो पेरेंट्स भी होथे, जो घर के मुखिया भी होथे, ये मन लइका मन ला भी डरवा के रखथे, हाँ। तो मन कुछ बोल भी नहीं सके। तो ओकर बर डरना नहीं चाहिए, डराना नहीं चाहिए, और लइका मन ला डरना नहीं चाहिए। भाई, घर ही के आदमी है, वो मार थोड़ी ना डाली। कुछ भी चीज हो, बताना ही चाहिए, जरूर बताना चाहिए। तो विशाल जी, आप मन YouTube के माध्यम ले भी लोगन मन ला सिखात हो, तो कतका मतलब ओमा आप मन ला रिस्पॉन्स मिलथे कि मतलब सीखे बर लड़की मन आगे आथे और आप मन ले संपर्क करथे, तो ओकर माध्यम ले अगर जब वो मन संपर्क करथे तो का आप मन सिखात हो ओमन ला जाके? मैं अब यहाँ से, मैं छत्तीसगढ़ से, कोई बाहर से ऐसे आथे तो मतलब तो जाके सिखाना संभव नहीं हो पाए। हाँ। लेकिन अपन कति ले पूरा सलाह देता हूँ मैं कि वहाँ के आसपास के तो तोर नज़दीक में कोई मास्टर होही तेकर जगह जा, सीख, चाहे अगर मैं मास्टर मन जगह संपर्क भी करवा देता हूँ कि मास्टर से तैं सीख, अच्छा है ऐसे करके। और यूट्यूब के माध्यम से बहुत जने कमेंट करथे कि महूँ ल सीखना है सर, महूँ ल सीखना है। कोई फेसबुक के माध्यम से मैसेज भी या नंबर, मोबाइल नंबर, फोन भी होथे। मतलब कि रिस्पॉन्स तो बहुत मिलथे। हाँ। थोड़ा सा, लेकिन समय के अभाव भी रथे, और लइका मन ला जाके जाके सिखाना भी थोड़ा परेशानी के बात हो जाथे। अगर, हाँ। हाँ, तो विशाल जी, जेन परिवार होथे, जेन मन लड़की मन ला ए सब चीज कराटा या इन सब चीजों से मतलब दूर रखथे कि नहीं, ये लड़का मन के काम है, तुमन का करो, तो ओमन बर आप मन का कहना चाहत हो? अभी तो मैं कुछ का बोला हूँ, अभी जिंदा हमर मिसाल है, वो हिमा दास, देख लिया, हाँ। है ना? हिमा दास अभी गोल्ड मेडलिस्ट है। छह ठो गोल्ड मेडल लइसे, हाँ। है ना? तो अब वो मतलब कि जो ऐसे सोचथे ना, ते मन के मुंह ऊपर तमाचा है, तमाचा है, सही बात। कि ऐसा नहीं सोचना चाहिए, वो कितना मेहनत करिस बेचारी, है ना? वैसे भी हम कराटे में भी मेहनत कर सकत हन, आगे बढ़ सकत हन। तो थोड़ा सा ध्यान देना चाहिए। पढ़ाई के साथ साथ खेल भी बहुत जरूरी है। बहुत जरूरी। ये परिवार वाला मन ला जानकारी होना चाहिए। आजकल बहुत बड़े बड़े फेडरेशन चलत है खेल के, खेल में भी जाना चाहिए। एशियंस गेम में पार्टिसिपेट कराना चाहिए लइका मन ला, ताकि भविष्य में ओमन के काम आए। ये स्पोर्ट बहुत अच्छा चीज़ है, एक स्पोर्ट्स कुछ ना कुछ तो करना चाहिए। और रही बात कराटे की, तो कराटे ला भी करना चाहिए। ये खेल के साथ साथ ये अपन दैनिक जीवन में काम आथे, है ना? वही नाम से करना चाहिए कराटे ला। तो विशाल जी, बहुत अच्छा आप मन जानकारी देवत हो महिला मन बर कि कैसे ओमन सशक्त हो सकत हे, अपन आप ला कैसे बचा सकत हे। तो जात जात हमन एक सवाल है कि आप मन जिन महिला मन हे, ओमन बर का संदेश, लोगन मन बर का संदेश देना चाहत हो? मैं यही संदेश देना चाहत हूँ कि जहाँ भी हा और कहीं भी है, तो जा करके आसपास में अगर कराटे के कोचिंग जे देथे, उमन जगह अपन लइका ला भर्ती करावा और खुद भर्ती होवा, जाके सीखा, ताकि समझ में आए कि ये चीज़ का है और हमन ला अपन लाइफ में कतना, जिंदगी में कतना ये जरूरी चीज़ है। हाँ, बहुत काम आथे सेल्फ डिफेंस जो हम बताथन ते हा। और अगर नहीं तो ओला अपन घर में सोशल मीडिया के माध्यम से भी सीख सकत। हाँ, सीख सकत हो। बहुत अच्छा अच्छा मास्टर मन जगह जाओ, मतलब कि जहाँ भी हा आसपास के एरिया जो मास्टर है, मन जगह जाके ट्रेनिंग जरूर लेवा। लइका मन अपन और महिला मन भी, वो मन ऊपर होथे। कभी ऐसे होथे कि महिला जात रथे, चेन ला छीन के भाग जाही, है ना? तो ये सब चीज थोड़ा सा अपन सशक्त रहिबो, ये सब चीज के बारे में जानत रहिबो, तो वो सब चीज ला हमन हैंडल कर सकत हन। और नहीं ही तो फिर तकलीफ होही, खुद तकलीफ होही। परेशानी होही। हाँ, तो त बहुत बहुत धन्यवाद आप मन के विशाल जी कि आप मन अतका अच्छा जानकारी देवत हो संगवारी हो। जोन आप मन के संग होवत हे ओला सह के रहना बहुत ही गलत बात है। आप मन ला ओखर ले लड़ना आना चाहिए। तो लड़े बर का चाहिए कि आप मन ला जानकारी होना चाहिए। जरूरी नहीं है कि आप मन कहीं जाके ही सीख सकत हो, आप मन सोशल मीडिया के माध्यम ले घर में भी एकर जानकारी ले सकत हो, ओकर माध्यम ले अपन बचाव और अपन सुरक्षा कर सकत हो। तो आप मन अइसन ही कार्यक्रम बर हमर संग जुड़े रहो। और विशाल जी अच्छा अच्छा जानकारी दिए हे, ओखर एक बार अउ धन्यवाद। और महिला मन ला आप मन प्रशिक्षण देवत हो, बहुत बढ़िया बात है हमर समाज बर। तो संगवारी हो, आगू आप मन ला नवा अउ अइसन ही पहुना ले मिलाबो, जेन मन आप मन ला अउ अच्छा अच्छा जानकारी देही। लेकिन अभी बेरा हो गए हे आप मन से विदा लेहे के। तो आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।